राम राम माता भाणो। ग्यारस की कहाणी कहूँगी, सुण लियो। ग्यारस की विधि बता दूँगी। एक बामण था, तो वो बामण ग्यारस के व्रत करया करता। तो ग्यारस ने वो आटा मांगे लिया करता, ग्यारस ने वो आटा मांगण जांदा, तो वो ग्यारस ने मांगण कोन जाया करता। ग्यारस ने तो गऊआं ने हरया गेड़े, कदे गऊआं ने गुड़ दे, गऊआं की सेवा करया करता। तो फेर पंडताणी कहण लागी, बोले के तम ना ग्यारस बेच द्यो। न्यू कहंदा, बोले के ना, मैं ग्यारस कोन बेचूंगा, मैं मेरी ग्यारस करूँगा। तो पंडताणी मान्या कोनी, पंडताणी मान्या कोनी। तो रोज न्यू कहंदी, बोली के रोज मांगे ल्याओ तो एक दिन ग्यारस आ जा, उस दिन मांगे को ल्याओ और उस दिन फिर थारा खर्चा हो जा। भाई, कदे गऊआं ने हरया गेड़ ग्याओ, कदे गुड़ गेड़ ग्याओ, कदे चारा गेड़ो, तो गऊआं की सेवा करे। एक दिन मन में सोचे, क्यों रोज की कह है, आज तो ग्यारस बेचण चाल। तो कर गया सलाह, ग्यारस बेचण चाल पड़या। ग्यारस बेचण चाल पड़या तो राह में ग्यारस माता खड़ी होगी। खड़ी होगी, बोले के कह, दादा किन्ने जाओ हो? कह, बोल्या भाई ग्यारस बेचण जाऊँ। कह, तेरी दादी रोज रोले करे, कह, के ग्यारस बेच आओ तो किमे तो पीसे आ जा, अर किमे बोले के रोज फिर आटा मांग जाओगे। कह, तो आज ग्यारस बेचण जाऊँ। तो बोले के कह, दादा के तोलोगे? बोले भाई यो अंगोछा है मेरे कन तो यो तोल दूंगा। कह, बोले ना अंगोछा ना तोलियो, ल्यो कह या तुलसी का पत्ता ले जाओ, यो तोल दियो। बोल्या ठीक है। तो तुलसी का पत्ता लेके चल पड़या। चल पड़या तो आगे जाके बनिए की दुकान में बैठ गया। सारे सामान ले लेके जा बनिया, वो बामण उठ्या कोनी। बनिया कहण लग गया, बोल्या के पंडित जी के बात है, बहुत देर के बैठे हो, किमे सामान ल्यो तो ले ल्यो। बोल्या ना भाई, मैं तो ग्यारस बेचण खातर आ रहा हूँ, कोई ग्यारस ले ल्यो। कह, बोल्या के दादा हमने तो बहुत जरूरत है ग्यारस की, ग्यारस दे द्यो। तो बोल्या भाई ग्यारस दे दूंगा के मैं। तो ताकड़ी बाट ले गए ना, एक पलड़ा में तो पत्ता ग्यारस तुलसी का धर दिया, और एक पलड़ा में धर दिए पीसे, पीसे धर दिए। उन्ने सोचा थोड़े से, बोल्या के 100-150 रुपया में बोल्या ग्यारस मिल जाएगी। तो खुले रुपये धरे तो पलड़ा कोनी उठ्या, फिर और रुपये धर दिए, पलड़ा कोनी उठे, पलड़ा कोनी उठे। तो सत की ग्यारस होगी, ग्यारस होगी तो अपने सारी चीज चढ़ा दी, वो पलड़ा कोनी उठे। बड़ा लियाया ताखड़ी बाट, उसके में सोना चांदी सारी चीज चढ़ा दी, पर पलड़ा कोनी उठे, पलड़ा कोनी उठे। तो पंडित मन में सोची, जाणे तेरी ग्यारस में इतनी शक्ति है, तो पंडिताणी ने कहण दे तेरा के ले है, चाल अपनी ग्यारस लेके उल्टा, मैं कोनी बेचूं। तो बनिया ने बोल्या, भाई मैं ग्यारस कोनी बेचूं मेरी। ले गया तुलसी का पत्ता, चाल पड़या, चाल पड़या तो आ गया। वाई ग्यारस माता आगे खड़ी। बोले, दादा बेच आए? बोले, ना भाई, कोनी बेच के आया। बोले, क्यों? बोले, भाई, मन्ने तो बेरा कोनी था मेरी ग्यारस में इतनी शक्ति है, मन्ने तो बेरा था ग्यारस में शक्ति है, पण पंडताणी ने कोनी बेरा। कह, वा रोज कहा करदी तो मैं ग्यारस बेचण चल्या गया, अर मैं तो मेरी ग्यारस उल्टी ले आया। बोले, ले दादा, यो गुड़ की डली ले जा, कोई मोटा सा कोठा देख के उसमें धर दिए। बोल्या, ठीक है। तो वन तो अपना वा गुड़ की डली ले आया। गुड़ की डली लिया तो आगे गया तो वा पंडताणी घरां कोनी पाई। वा तो राजी हो रही, आज ग्यारस बेच के आओगा, फिर कितना का माल लिया होगा। तो वा बाहर ना जा री, मोटोड़ा कट्ठा तो ताला मार गई। ताला मार गई तो वन रसोई में धर दिया, रसोई में गुड़ धर के माणसां में जा बैठ्या। आई बाहर तो सारा सोना अर चांदी, हीरे मोती, बड़जनक, रसोई तो जलजलाट करे, ना बड़ा एक कोनी। न्यू बोली, देख, ग्यारस बेच के ना कितना धन ल्याया के। अर मैं कद लागी थी कहण ने, ग्यारस बेच्या, ग्यारस बेच्या, तो बेची कोनी। ईब के सलाह यही बेच के आया तो देख कितना धन आ गया। बोल्या, जाओ रे, बुला के ल्याओ तेरा बाबू ने। कह, तो टब्बर जा, बाबू घरां, बाबू घरां, तो बाबू डरदा कोनी, आओ जन तू ग्यारस बेच के कोनी आया, पंडताणी तो रोले करेगी तने। पंडताणी रोले करेगी तो अपने माणस बोले, भाई क्यों कोन जा, घरां चल्या जा। चाल पड़्या, चाल पड़्या, घरां आया तो दूर तै देखे पंडताणी तो हंसी। बोले, के बात? बोले, बात के, ग्यारस बेच के आए हो तो खूब धन ल्याए हो, तो किमे अन्न पाणी और दिया होगी गा। ने बोल्या, मैं तो ग्यारस बेच के कोनी आया, इतना धन कुकर हो गया? बोल्या, बावली, ग्यारस में अपनी में शक्ति बहुत है। बोल्या, मैं बेचण चाल्या नी जद, बोल्या, मन्ने तो ग्यारस माता मिली है राह में, कन्या मिली थी एक, वा तो मन्ने तुलसी का पत्ता दिया, तो वो तुलसी का पत्ता बहुत धन चढ़ा दिया उन्ने, अर वो धन पलड़ा कोनी उठ्या। मैं तो मेरी ग्यारस उसका तुलसी का पत्ता लेके चाल पड़्या, मैं कोनी बेची मेरी ग्यारस। तो मैं तो मेरी ग्यारस घरां ले आया। अर आपां नै ग्यारस माता ठोठी है। असली तो मन्नै ग्यारस मिली है घरां में, आंदे भी मिली, जांदे भी मिली। आंदे हाण तो गुड़ की डली दी थी, वा धर के गया था उरै। अर मोटोड़ा कोठा का नाम लिया था, मोटोड़ा कोठा के तो ताला मारगी, नहीं तो बहुत धन हो जा। तो ग्यारस माता गऊ नै हरया गेरना चाहिए, ग्यारस नै गुड़ देना चाहिए गऊ नै। तो जितनी गऊ माता की सेवा करोगे, जितनी गऊ माता की, तो ग्यारस माता अन्न धन के भंडारे भर देगी। ग्यारस के व्रत करया करो, बैसाख की ग्यारस बहुत बड़ी है, अर व्रत करया करो बहुत। जद ग्यारस माता ठोटेगी, ये ग्यारस माता बामण नै ठोठी इसी, सब नै ठोठी है। जो कोई व्रत करे, उसनै सब नै ठोठी है। अरे, एक बात और कहूँ, सासरे में पति में दम हो अर पीर में भाई में दम हो, तो औरत का कुछ कोनी बिगड़ै। औरत बड़ी अच्छी तरियां घर चलावै, उसनै कोई गाल कोनी काढ सकै, कोई कुछ कोनी कह सकै। पीर में तो भाई में दम हो और सासरे में पति में दम हो, तो कुछ कोनी कह सकै कोई भी। वा औरत दुख पावैगी, पति में दम नी हो अर पीर में भाई में दम नी हो। वा धर धर के ठोकर खागी। वा सासू ससुरे भी उसनै गाल काढेंगे, उन्नै जेठ जिठाणी भी गाल काढेंगे, उन्नै देवर देराणी भी गाल काढेंगे, उसनै नणद भी गाल काढेंगे। तो दोनों पासै दम होणा चाहिए। सासरे में पति में दम होणा चाहिए, पीर में भाई में दम होणा चाहिए। हे ग्यारस माता, सुख शांति राखिए, करिए मेरी मनोकामना पूरी। जय हो।